जौन व्यक्ति हमरा दाहिने साइड में बैठल नहीं 25 साल के राजनीतिक अनुभव बा और एगो लंबा समय तक शिक्षा जगत से भी जुड़ल रहल बानी। अगला सवाल बाकी का रउरा चुनाव के मैदान में कार ग्राम सभा के सदस्य बानी? जी ना, ये मैं ऐसे सदस्य नहीं की कि हमारा के जौन बात ब्लॉक स्तर पर सदस्य न बनावल गई, प्रखंड के ही काम बनावल। हम नियरेस्ट कैंडिडेट रही जी, श्री वान शाह के बाद हम दूसरा नंबर पर हम कैंडिडेट रही, तो ये प्रखंड के काम बा कि हमारा के जौन बात मेंबर बनाओ। लेकिन आज तक हमारा लगे कोनो पत्र ना आयल कि रउआ हे में मेंबर बानी, रउआ सभा में चली हैं, लगे कोनो पत्र ना आयल। आज तक कोनो सूचना हमरा नहीं के, अभी तक ये 5 साल में हमरा कोनो सूचना नहीं के। कब मांगना कहने कि भाई हमरा के ग्राम सभा का सदस्य बनाओ? नहीं, काहे के मांग करी है? मांग करें तो लोग ये कही कि जन बात नहीं करा अंदर जन बात लोह बा या जन बात, तो ऐसे हम कहनी कि ना एकरा के चले दिया। पंचायत में कहीं ना कहीं एगो चर्चा चलता कि रविंदर जी भी चुनाव लड़तनी, वहाँ के भाई हरिंदर जी भी चुनाव लड़तनी, तो जनता के मन में कहीं ना कहीं एगो संदेह बा कि भाई दोनों भाई पहले ही एग्री नहीं खे, दोनों भाई चुनाव के मैदान में कूद गई बा। हालांकि और पिताजी पंचायत के मुखिया भी रह चुकल बानी, तो फिर अगर रउआ उनके दोनों भाई में अगर समन्वय नहीं खे, अगर राय नहीं खे, फिर जनता कैसे विश्वास करो रउआ ऊपर, चाहे रउआ भाई के ऊपर? राजनीतिक क्षेत्र में होला ही सब एक कौन बहुत बड़ा बात नहीं कि हम भाई नहीं के मानत, हम प्रतिनिधि मानता नहीं। जे तरिया 10-9 आदमी चुनाव लड़ता, वहीं तरिया 10वां आदमी भी एगो कैंडिडेट बा, एक इनकरा के हम कैंडिडेट मानता नहीं। हम चुनाव में भाई नहीं के, भाई बंधु कोई ना होला चुनाव में है। नमस्कार, हम बानी अमरजीत कुमार गिरी, रेवा देखतनी भोजपुरिया झकोरा। अभी हम बानी सिवान जिला के बसंतपुर प्रखंड के मोलनापुर पंचायत में, और मोलनापुर पंचायत के भावी मुखिया प्रत्याशी और यूँ कहीं कि पूर्व मुखिया के पुत्र रविंदर प्रसाद यादव जी हमरा साथ में बानी। तमाम बातचीत हुई मोलनापुर पंचायत की। जौन व्यक्ति हमरा दाहिने साइड में बैठल बानी 25 साल के राजनीतिक अनुभव बा और एगो लंबा समय तक शिक्षा जगत से भी जुड़ल रहल बानी। रउआ सब के बता दी कि जेपी यूनिवर्सिटी में लंबा समय तक कार्यरत रहल बानी, काम कैले बानी, शिक्षा जगत से जुड़ल बानी, काफ़ी अनुभव बा यहाँ के। तमाम बातचीत करे आज सिर्फ और सिर्फ मोलनापुर पंचायत के बारे में बात करम सन। रविंदर जी, सबसे पहले राउर स्वागत बा हमारे चैनल में। हमारा तरफ से भी पूरे मोलनापुर पंचायत के मतदाता बंधु के प्रणाम बा। रउआ चैनल के हम स्वागत करता नहीं जी। रविंदर जी, हमार सवाल ई बा मोलनापुर पंचायत के लेके कि मोलनापुर पंचायत के जौन स्थिति बा ओकरा ऊपर रउआ का सोचता नहीं, का कहें? पंचायत के जौन आज स्थिति बा बहुत खराब स्थिति बा। कहीं विकास के नाम पर जितना लूट खसोट भइल बा ओकरा कोई पूछे वाला नहीं खे। ऐसे नहीं के पूछत कि प्रशासनिक स्तर पर भी जौन बा है कोनो कार्रवाई होत नहीं खे, तो ऐसे कोई पूछे के भी नहीं के चाहत। आज जितना कहीं भी रुआ देखी जहाँ भी काम भइल बा बहुत घटिया काम भइल बा। 5 साल में तो हमरा बुझाता कि कहीं कामे नहीं खेलौकत। मनरेगा के जहाँ तक सवाल बा, मनरेगा में बहुत धांधली भइल बा, तनी मनी लूट नहीं खे भइलो में, ओकर कोनो मने डाटा हमरा लगे नहीं खे जी, बहुत लूट भइल बा ओमे। लेकिन रविंदर जी, मोलनापुर पंचायत के जनता रविंदर जी के रोड मैप जाने का चाहता कि अगर हमने के सत्ता रविंदर जी के हाथ में दी सन तो रविंदर जी कैसे हमने के पंचायत के विकास करें, कहाँ तक लेके जाए? हम वादा तो अभी ना करें, लेकिन जब सत्ता आई हमरा हाथ में तो हमरा बुझाता कि ना पहले एने 20 साल में भइल हुई है ना आगे आवे वाला समय में ओकर मुकाबला कोई कर पाई। इतना काम जरूर हम करें, रउआ से वादा बा। आई चैनल के माध्यम से, आई चैनल में आज हम रउआ के बतावत तनी कि अगर एमे कोनो कमी हुई तो रउआ आएम, आके हमरा से बात करें कि रविंदर जी रउआ चैनल के सामने हमरा से वादा कैले रहनी, अभी तक रउआ का काम भइल। हमार काम लोग देखी, हम वादा ना करें, काम दिखाए, इतना तय बा। बिल्कुल रविंदर जी, एक और हम सवाल पूछें कि पंचायत में कहीं ना कहीं एगो चर्चा चलता कि रविंदर जी भी चुनाव लड़तनी, वहाँ के भाई हरिंदर जी भी चुनाव लड़तनी, तो जनता के मन में कहीं ना कहीं एगो संदेह बा कि भाई दोनों भाई पहले ही एग्री नहीं खे, दोनों भाई चुनाव के मैदान में कूद गई बा। हालांकि और पिताजी पंचायत के मुखिया भी रह चुकल बानी, तो फिर अगर रउआ उनके दोनों भाई में अगर समन्वय नहीं खे, अगर राय नहीं खे, फिर जनता कैसे विश्वास करो रउआ ऊपर, चाहे रउआ भाई के ऊपर? राजनीतिक क्षेत्र में होला ही सब एक कौन बहुत बड़ा बात नहीं कि हम भाई नहीं के मानत, हम प्रतिनिधि मानता नहीं। जे तरिया 10-9 आदमी चुनाव लड़ता, वहीं तरिया 10वां आदमी भी एगो कैंडिडेट बा, एक इनकरा के हम कैंडिडेट मानता नहीं। हम चुनाव में भाई नहीं के, भाई बंधु कोई ना होला चुनाव में है। चुनाव में जब भी होला है तो प्रतिद्वंदी होला आ कैंडिडेट होला, ऐसे उससे हमरा कोनो चिंता नहीं है। हम कहीं
ऐसा ना हो कि राउर भाई साहब राउर वोट काट ले। ना ना ये गुना कटी वोट हमार कहीं हमार जे समर्थक बानो वो हमारा साथे बा एकदम अडिग बा, वो कहीं घस के ना एने उन्हें जहाँ भी कहीं। लेकिन अगर मान के चले कि अगर क्षेत्र में जाता नहीं जी चुनाव प्रचार करे खातिर चाहे अपन वोट मांगे खातिर, जी। तो जनता तो बात कही कि राउर आप पहले अपना भाई साहब के समझाई, सवाल फिर हमनी के वोट देम। सवाल तो जायज बा, सवाल लोग करत भी बा, लेकिन अब लोग सवाल नहीं के करत। अब लोग समझ गइल बा कि उनकर मनसा का बा, उनकर मनसा जौन बातन केवल व्यक्तिगत द्वेष बा, दूसर कुछ नहीं के का बा यो हम नहीं जानत। लेकिन बस ई जान लें कि मतदाता साथे नहीं खन, एको गो मतदाता साथे नहीं खन। जब गिनाई गिनती हुई 17 तारीख के तो रुआ से बात हुई हमारा, तब रुआ कहम कि रविंदर जी जौन रुआ कहनी डाटा जौन देहनी तौन गलत बा आ कि सही बा। बिल्कुल रविंदर जी, और हम सवाल पूछम रुआ से कि पंचायत में समस्या बहुत बा, बहुत ऐसा काम बा नइखे भइल, अभी भी लोग इंतजार में बा, चाहे रहल चुनाव से पहले आचार संहिता लगे से पहले कि शायद हई कामों हमनी के हो जाए, बुझात कि हई योजना पास हो जाए, हई पुलवा बन जाए, सड़कवा बन जाए, हमनी के प्रधानमंत्री आवास मिल जाए, विधवा इंतजार में रही कि विधवा पेंशन मिल ना बनल। लेकिन रविंदर जी भी तो आवाज़ ना उठनी है कि ना बनल, तो चलो हम डीएम के चिट्ठी लिख देता नहीं, वीडियो के चिट्ठी लिख देता नहीं, मुख्यमंत्री के चिट्ठी लिख देता नहीं, प्रधानमंत्री के चिट्ठी लिख दी, कुछ बा चिट्ठी लिख ले बनी। जी हम 1-2 बार प्रयास कैनी, हम लोक शिकायत में भी गई रही, लेकिन लोक शिकायत में जहाँ भ्रष्टाचार की इतना ना बोलबाला बा कि लोक शिकायत में गई नहीं तो हमारा विपक्षे में उ जौन बातन आ गई ओकर डिसीजन, जबकि आवे के चाहिए ओकरा हमरा पक्ष में आवे के चाहिए और ओमे FIR होके के चाहिए जौन घपला भइल बा है कि मुखिया पुत्र जौन बातन अपना नाम पर है हर वार्ड से 13 वार्ड से अपना नाम पर बैंक से वो पैसा आप चेक में नाम भर के वो पैसा उठौले बा। इतना अपराध बा, हैं? इतना अपराध बड़ा अपराध बा, बहुत बड़ा अपराध बा। ए पर तो ध्यान देवे के चाहिए, प्रशासन स्तर पर एकर कार्रवाई होके के चाहिए, मुखिया पर भी कार्रवाई होके चाहिए, उनका बेटा पर भी कार्रवाई होके के चाहिए हैं बिल्कुल कि वार्ड से रुआ आ ओकरा बाद भी बहुत धांधली भइल बा, माने तनी मनी धांधली निके भइल, कहाँ काम भइल बा नहीं के भइल एकरो कोनो आता पता नहीं के, पैसा उठ गइल बा। एकरा पहले के मुखिया रहे 10 साल ए जनार्दन यादव मुखिया रहले, जनार्दन जी मुखिया रहनी। जनता के मन में एगो और बात चलता है रविंदर जी कि जब जनार्दन जी मुखिया जी के रहनी 10 साल, तो रौरा परिवार वो परिवार के बीच में काफ़ी लफड़ा भइल, कई गो केस फौजदारी भी भइल, लेकिन ई जौन 5 साल रहा श्री भगवान शाह जी के, ये 5 साल में रउआ लोगन आवाज़ ना उठैनी हो, तो जनता के मन में ये सवाल चलता कि का श्री भगवान शाह के साथे रविंदर जी के सेटिंग बा, रउआ परिवार के साथ सेटिंग बा? वो बेरा भी जौन भइल है वो बहुत हमनी के काम के खिलाफ हमनी के कहीं आवाज़ ना रहे, आवाज़ रहे जौन व्यक्तिगत जौन सवाल रहे वही पर आवाज़ रहे, वर्चस्व का लड़ाई रहे, वर्चस्व के लड़ाई ना रहे। लड़ाई ई रहे कि 2006 में हरिजन एक्ट पैसा दे के हमने 5 भाई पर पिताजी पर हरिजन एक्ट करावल गई आ ओकरा माध्यम से चुनाव जीतल, वो 16 वोट से चुनाव जीतल, कोनो बहुत बड़ा अंतर से ना। आ दूसरका जौन चुनाव वो जीतल वो मात्र 7 वोट से 7 ओनली माने 7 वोट से वो चुनाव रुआ जौन बातन वो जीतल। ओहू में जौन बातन बहुत बड़ा रोल रहे, रुआ वीडियो से लेके यहाँ के स्थानीय जौन काउंटिंग में धांधली भइल, जी धांधली के बल पर दोनों बार जौन भइल तो कहीं ना कहीं जनता के जौन बातन वो मैंडेट ना रहे, वो जनता के मैंडेट ना रहे, प्रखंड के चाल रहे एकदम। मान ली कि हरिजन एक्ट में रुआ फंसौनी हमरा के दिन भर हमरा के पुलिस खदेड़ते रह गई हैं आ ओकरा बाद रुआ 16 वोट से रुआ चुनाव जीत गई नहीं, तो कहीं ना कहीं तो हमरा के रुआ प्रभावित कहीं नहीं। एक के मतलब कि एक के जौन जिस रहे, बस यही बात रहे, दूसरा कोनो बात ना रहे। हम मुखिया के कार्य क्रियाकलाप के खिलाफ हमारे परिवार कहियो नहीं खे रहा। बिल्कुल रविंदर जी, एक और हम सवाल रुआ से पूछे, रुआ चुनाव के मैदान में बानी और 25 साल से रुआ परिवार में हमरा जाता है कि दूसरा नंबर पर रुआ लोग जी 25 साल जी दूसरा नंबर पर। अगला सवाल बाकी का रउरा चुनाव के मैदान में कार हुआ ग्राम सभा के सदस्य बानी? जी ना, ये मैं ऐसे सदस्य नहीं की कि हमारा के जौन बातन ब्लॉक स्तर पर सदस्य ने बनावल गई, प्रखंड के ही काम बनावल। हम नियरेस्ट कैंडिडेट रही जी, श्री वान शाह के बाद हम दूसरा नंबर पर हम कैंडिडेट रही, तो प्रखंड के काम बा कि हमरा के जौन बातन मेंबर बनाओ। लेकिन आज तक हमरा लगे कोनो पत्र ना आयल कि रउआ हे में मेंबर बानी, रउआ सभा में चली हैं, कोनो पत्र ना, आज तक कोनो सूचना हमरा नहीं के, अभी तक ये 5 साल में हमरा कोनो सूचना नहीं के। कब मांगना कहनी कि भाई हमरा के ग्राम सभा के सदस्य बनाओ, कहीं नहीं कहे कि मांग करी हैं, मांग करें तो लोग ये कही कि जन बात नहीं करा अंदर जन बात लोह बा या जन बात, तो ऐसे हम कहनी कि ना एकरा के चले दिया। तो वीडियो के ही काम बा क्यों हमरा के मेंबर बनाई हैं,
सचिव के काम बा कि सचिव हमरा के नोटिस दी हैं कि हे दिन के जौन बातन बैठक बार हुआ आवे के बाद मतलब कि पूरा 5 साल बीत गए ग्राम सभा का सदस्य ना बने, कहीं कहीं नहीं किए हम, कहीं नहीं किए ग्राम सभा का सदस्य रहो नहीं। कहीं नहीं किए। आगे हम आखिरी सवाल पूछे रविंदर राय जी से कि अपना जनता से का आग्रह करें। हम जनता से आग्रह करम कि जनता हमरा के हमार चुनाव करो, हमरा के वोट करो, आ हम वादा करता नहीं कि हम पंचायत के विकास करें, झूठा विकास ना करें हैं। ये चैनल पर हुआ से बताओ तनी कि रुआ से फिर हम कहता नहीं कि ऐसन विकास करें कि ना पीछे भइल हुई हैं, आ ना आगे आवेला समय में भी कोई मुखिया आई कि वो विकास करी। लेकिन दुखद बात बा कि अब तक रुआ ग्राम सभा के सदस्य ना बनने। अच्छा तो एक बात बताई, हम कैसे सदस्य बन जाई? हम कैसे सदस्य बनी? रुआ हमरा के सदस्य बनाए तब न बने हैं, तब प्रखंड स्तर बनू। हम जबरदस्ती तो जाके सदस्य ना बन जाए, वो मुखिया के काम बा। बिल्कुल, जब भी कमेटी बनत है तो ओमे मुखिया के रोल बा कि केकरा केकरा के वो कमेटी में राखी। रुआ कब ग्राम सभा में गइल बनी? ग्राम सभा रुआ पंचायत में लागल बा? पता नहीं चलो, आज तक पंचायत भवन पर भी जहिया लागल बा तो हमरा सूचना नहीं करते जाए के तरिया। मतलब कि ग्राम सभा लागल बा तो सूचना नहीं मिला रुआ? कहियो ना, आज तक ना। तो सब हवा हवाई बा एकदम टोटल हवा हवाई बा। ई देखी, ई जब बैठक होला तो चूंकि नल जल योजना के धांधली रहा, सब वार्ड लोग जौन बात में फंसल रहा, सब लोग के फंसावल रहा, वार्ड लोग बैठत रहा, 2-4 आदमी जो स्थानीय जो पंचायत भवन तर जे लोग बा उ रहत रहा, ओकरो के जौन बातन सादा कागज पर ओकरा पर साइन करावल जाता कि हाय योजना हो गई जी। योजना के प्रारूप पर कौन साइन ना होत रहा, सादा कागज पर साइन करा के आ तब जौन बातन अलग से योजना तय होत रहा कि कहाँ हमरा करावे के बा। मतलब लोकतंत्र के हत्या जी। जबकि नियम बा कि वो आम सभा में तय होकर के चाहे कि कहाँ काम होई, कौन कितना पैसा का बजट, कितना काम के बजट बा, सब बतावे के बा। लेकिन ई सब जौन बातन कहीं कुछ नहीं के भइल। लोकतंत्र के हत्या, एकदम हत्या नु भाई का बा, ई पूरा हत्या बा हैं। आ ई 5 साल हत्या भइल बा। बहुत बहुत धन्यवाद जी, प्रणाम। चलिए यहाँ करनी रविंदर प्रसाद यादव जी, और यहाँ के कहतनी कि बिल्कुल अगर जनता हमारा हाथ में सत्ता सौंपी तो जौन पंचायत जौन की दलाल सन के गिरफ्त में बा उससे मुक्ति मिली। और सबसे दुखद बात ये बा कि अब तक यहाँ के ग्राम सभा के सदस्य ना बन पाए, सबसे दुखद बात बा। फिर भी यहाँ के चुनाव के मैदान में बनी, यहाँ के विश्वास बा कि भले हम ग्राम सभा के सदस्य ना बनी लेकिन जनता हमारा साथ में बा, सत्ता हमरा के दी, और निश्चित तौर पे विकास के गति पर मोल्लापुर पंचायत की हम लेके जाए। लगातार हम बनल बानी। फिर से बता दी कि आज हम रनिया सिवान जिला के बसंतपुर प्रखंड के मोल्लापुर पंचायत में। कैमरा के पीछे हमारे सहयोगी अंशु कुमार के साथ। धन्यवाद।